हलदीपोदा पंचायत ग्राम सपनीगुड़ा ग्राम मो अधीनस्थ मो स्त्री आ मो झी बड़ झी आ पुत्रा जाऊे चेकअप करते कटक मु बालेश्वर ट्रेन चढ़े दे घर पहुँची शुणा पाइली परमंडल एक्सीडेंट होती आम आसिक देखा पाइलुनि काली राति सारा आम घूरी घूरी हॉस्पिटल से सब हॉस्पिटल पाइलुनि आज यही संध्या बेले मसला आसिक ये देखा मो स्त्री अच्छे आ मो बड़ झील विष्णुप्रिया दास आओ पुतरा हूँ मिलना डेढ़ आज्ञा मो पुतरा पाऊनी सडूर पु आ मो झी को ना कौन ना विष्णुप्रिया दास आउ संबित दास आम मो 2 घंटा है आसिक पहुँचलु।